दुल्हा दुल्हन लागत नहीं है ना। लागत जा। अरे एक्टिंग कइले मन जा। हां तो एवरी कोनो चीज गलत मत कर दियो। पिछले बार हम पटा करवा त तू कहत रह चुप रह हुआ आ गइल। और सुन लेला सर। अच्छा गलती भइल बा त काम पूरा भइल बा ना। का टेंशन लेल बड़ो। ज्यादा हमरा के कहां जत रह? हैं? जब हिस्सा ना देबू त छोड़ के ना जब तक का कर। दे 10% खाली। आधा ना दे। का हम मेहनत नहीं करत चोरौला में। तक सिखावा तनी भी बच्चा बन जा ना। कान का बाली चोरौला रहलू त ओमा से तनी मनी तूर के दिहलू। त कान के बाली तू पहनबा लड़की पहनली स ना। चुपचाप चल रे। देख दिखेगो आता। हम मुझे जाके नो बेहोश होकर नाटक करते ठीक। आ पीछे से आके तू चिल्ला या कह दिनु कि हां बीमार। हां ठीक बा हम बोल देम। अरे एक्टिंग कर देब हम। जैसे इशारा करम ना तुरंत पकड़ ली चोबी खींच ली ठीक। अरे बड़ा आइडिया सुपर बा हो। हां ये कहते सीख अक्ल में घुसाओ। चल अरे आओ जा। अरे आवत है पढ़ले लिखले रहती नंबर 1 रहती। बोले से आओ तो ठीक बा जल्दी जल्दी। अरे जल्दी अरे भाग रे। आयो ना भैया करो हम मेरा के काम हम मेरा पे बेहोश हो के गिर गई है दादा। का बोल बाबू? देखो अरे भाई ले पड़ी का बोल बाबू भैया? उसको देता नहीं भैया देखो ना। अरे अब बताओ हम का करी भैया बताओ तो। देखो ना। अरे वो कोई दवाई चटा देनी करे के दवाई। हां अरे एकदम ना बेहोश बाटे कोनो टेंशन नहीं। अरे निकाल दे होय देख हीरो बनल बाटे। अरे मोबाइल अरे होय ले ले चार्ज करा जी। चार्ज छोड़ पैसा मोबाइल लेखा देख ना तू तो तू रे साला पैसा बा मोबाइल या। अरे हेले का रे मोबाइल बा। अरे मोबाइलियो में पैसा बा। तो गोड़िया बढ़िया हम चला के होते हटावा। अरे कनी हट रे तो दे के हेले आलो। जल्दी रुक रे हमको पैसा। और जल्दी हो। आ जल्दी भागो मोबाइल चार्जर। जल्दी गड़िया साइड लगा देले हई। गड़िया साइड लगा देले हई। बस छोड़िए की लगा ठीक ना। देख हां तोरा से ज्यादा हम लुटले बानी नु। हां भाई लुटले बानी हम ज्यादा कइले बानी। हां भाई तू कइले बाड़ी। कइले बानी। चल कमे दिए 10%। आधा ना दे। आधा में से आधा दे। माने कि हम ओकर जहर चटौले बानी बेहोश कइले बानी। रोडे पे खड़ा सुतल बानी मोय दे जर के खाली सुतल ना बाड़ू मेहनत हम ना कइले बानी। हाथवा डाल के दवाई के बेहोश कइले बानी। निकले वो तो बोल तू जा सकेले हम अकेले कलम जो। काहे अगर ये जोड़ी टूट जाई तो फिर चोरी हम ना कर पाई। बुझा तनु। हां तो जितना मिले तो उतना ले ले। ठीक बात दो। चला पढ़ले लिखले रहती तो हमहू नंबर 1 चोर रहती। हीरो लखनऊ में। हां हां चार्जर ले ले। चार्जर हां हां ये ले ले। पैसा से दे पैसा ले आ मोबाइल गाड़ी जोन बाटे ना। हां उनी लुकोइले बड़े ना झड़िया में। का है मोबाइलिया गाड़ी में ना भाई गाड़िया बेचाई तब रे ओकर रखे बाद शाम लोग के बेचवा दिए ठीक बा। ठीक है 50,000 बेचाई नु हां तो 20,000 दिए 30,000 हम ले। ठीक बा जवन आवत आवे दे सब। अरे आज लॉटरी लागल रे। अरे गौरी आवत होने से। अरे बांदा ना बुझा तो हमनी को घर बिल्डिंग पिटवा लिया। तब हमरा सुत ओते मुबे हम ढेर कइली तबे से। ठीक बा हम मेहनत करो तो हम ज्यादा पाई। ठीक बा चल ठीक बा। अब का पीपी आवत है ठीक बा चल। ए भाई हमारे मर्द के सुत रे का हो गइल दादा भगवान केहू तो बचा हमरे मर्द के का हो गइल। ए भैया हमरे मर्द के का हो गइल। अरे का बोलो भैया देखा मर्द का हो गइल। अभी नहीं भैया भइला भैया का हो गइल कुछ बोला चाहत नहीं है रे भैया। गाड़ी वाला मरला सा नहीं भैया। अरे भैया ए भैया अरे की का अरे सुबह पैदो में से निकल अरे भैया अरे मर दी हटाओ जल्दी ऊपर से कुली। अरे हटाओ अरे बाप रे गोदिया में सुताओ तो कबो तो हमके तू ना सुताओ लोग। अरे मोटका फले जल्दी चोरा हो सामान लगला चुईथी करे नौटंकी करे। अरे धर चबिया हम धर निकाल ये लेके जाई निकाल ओए गोरी से देखो मोबाइल देखो नहीं खरी वाला लागत हो गरीब हाय का मोबाइल का बड़ा नहीं खजोट का दवाई है बता खजोट हो जल्दी नहीं मिले ले हुई तो छोड़ जा कुछ नहीं करो ना अरे तो साइड करो कर अरे ये लेके चल रहे जल्दी हैं तो के जितना हम लुटवा देनी देख अरे भाई आज अमीर हो गई आज पार्टी कर ली जाके रे। हां बिल्डिंग पिटवा बिरयानी खा जल्दी बैठ छोड़ी लू जल्दी
ए भाई ए मर रहा नहीं गिरल बाबा हे जबा का हो भैया हमार गाड़िया कहां बा हो गाड़ी मर्द हमर मोबाइलिया मर्द ये दुगो मरद मेरा ने कहां गेलो अच्छा होनी के बात बतियो तब का अरे का हो जब मैं गांव के हमारा चोर चाहिए बस जान ल अरे मर्द हमर मोबाइल में गाड़ी होने एक तो टेंशन मत मत दी बात हम तार चलो केले भैया चलो पिपरा खाना तक बाबा